माँ। हाँ। क्यां तै थाली फोड़न लाग रही है? अरे छोरा होया है। छोरा है, थाली फोड़ेगी? थाली फोड़ूंगी। ए माँ, माड़ी ही मंदी थाली बजा ले नै, भीतर भाई सोण लाग रहा है, उठ जागा। उठ जागा तो के बात होगी बेटी, यो तो सोण हो सै। अर मैं तो उड़ै ती गई कोनी बजांदी, उल्टी ए आगी, ना तो दूर ती बजा कै आऊं रे। इब तै बजा ली होगी जब तन्नै थाली, इब तै चाल भीतर, भाभी बुलाण लाग रही है तन्नै एक बै। चाल, के कथी हुआ? ठीक तो है तू? मैं तो ठीक हूँ, थम बताओ, सारे राजी हैं? और माँ तो थाली बजाण जा रही है, जमा राजी हो रही है। सही है, अपने घर में भी खुशी आ गई। बढ़िया हो रहा है। अरे ए बेशरम, जापण आली के घर में बड़्या बैठ्या, तू तो शर्म नहीं आंदी, बाहर लिकड़ चल। तो मन्नै के बेरा था माँ? बड़ ना जाइए पीछे, ना बेरा था तो बता दी ही भी। बेदळ। आए काजल। हाँ माँ। के खाणा बेटी तन्नै? माँ, रोटी खाण का जी करे है, ल्या दे नै, भूख सी लाग रही है। रोटी इब्बे कोन्या खाणी बेटी तन्नै, आज तो यो छोरा होया सै, किमे दलिया खिचड़ी खाओगी ना, वो बणा दूंगी, अर छोरा नै सेध ज्यागे, खाया ना करै आज। मन्नै दलिया खिचड़ी अच्छा ना लगता, तन्नै बेरा तो है। फिर हलवा बणा दूं? ब्रेड ल्या दे, फिर ब्रेड खा लूंगी। हाँ, एक दो ब्रेड दे दूंगी तन्नै ल्या कै नै। अर के हलवा बणवा ले बेटी माड़ा सा, किमे खाओ पियोगी ना, पेट में जबे पड़ेगा, रोटियां नै छोड़ के। सिर सा दुखै है मेरा, सिर क्यों दुखै है? बस न्यूए हो गया होगा गर्मी में, उड़ै हॉस्पिटल में एसी नीचे थी ना, ज्यां तै। अर मैं तन्नै न्यू कहूँ, इस छोरा नै सवा महीना भीतर ना बड़न दिए, ठीक सै? मन्नै ना कही थी, इन्नै देखण आया था, मखा ले देख के नै चले जांगे, के बात होगी माँ? ना, बड्डे स्याणे नाट्या करै हैं, अपसुगन हो यो, आदमी भीतर बड़ै जब जापण आली के घर में। आहो। आहो के था? अपशगुन उपशगुन कुछ ना होता माँ, या एक रीत बणा रखी है बस। जो रीत सै ना, उसे नै राख ले, यो बड़ना नहीं चाहिए छोरा। समझ में आई ना? काल नै फिर मन्नै एक आंधी हांडेगी तू किमे किमे। अपनी लुगाई नै देखण भी नहीं आवै ठीक सै। इब देख ली लुगाई, उसे के धोरै थी ना लुगाई। यो रंग सै ना जमा काला पड़ जाएगा, इसकी शक्ल देखेगी तो। हाँ, हाँ, अर जापण में भूरी हो जाएगी और के, आदमी की छोली पड़ै ना तो काली हो जाए लुगाई। देखियो, कर बड़ाण लाग रही है मन्नै। बड़ांदी कोन्या साची बेबे, तेरी दादी मन्नै कती भी ना देखण दिया करदी तेरे बाबू की छोली। फिर तू काली क्यूकर होई? काली तो मैं उसे तै हो रही हूँ। और के? ए माँ, तू रहण दे बस, न्यू बता। हाँ। यो सोवै है, इतने बाथरूम बुथरूम जा आऊं? आ जा आइए, और एकला ना छोड़िए छोरा नै। वो ही तो मैं कहूँ, फिर तू बैठ जाइए इधर। वो छोरी नै भेज दूंगी मैं, वो बैठ जाएगी। ठीक सै माँ। मैं किमे काम कर लूं बेटा, सारा दिन तन्नै बेरा सै। ब्रेड ब्रूड दे दे ल्या कै मैं। दूध में दूंगी घोळ कै नै। मेरे तो पायां की सत जा रहा है, मैं चुंदड़ी चांदड़ी बांध दे नै किमे। कोई ना बेटी, थोड़ी देर रुक जा, पायां की मालिश सी करवा दूंगी, नहा लिए तू, गर्म पाणी धर दूं तेरा, हाँ? ठीक सै माँ। बाबू, ये गोली कोनी ली है के? टेम हो रहा। भाई, आसंग कोनी आज। और बस जी ए ना करता, मुंह कड़वा हो गया मेरा इनते। बाबू, जब गोली लेगा, जब ठीक होगा, न्यू किस तरह ठीक होगा? रो दलिया बणा रख्या था, ना तन्नै खाया। भाई, क्यां ए ना जी कोनी करता मेरा। उठूं हूँ, चालूं हूँ, चक्कर आवैं हैं। बाबू, धक्का खाणा पीणा पड़ेगा तन्नै, ठीक सै? तू तो संदीप कहवै है, जब भीतरला मांगेगा, जिद्दे किमे खाऊंगा। न्यू तो मरे जागा बाबू, फिर मेरा कौन सहारा है? एक तू ए तो है। जब तेरे किमे हो गया, मैं कित जाऊंगा फिर? तू न्यू बता, कित गया था सवेरे? इब बड़या घर नै तू। सवेरे वो मोनू धोरै जा रहा था मैं तो। उड़ै के करण गया था? तेरे तै 100 बर न्यू कह राखी, तेरे गोड्डे छुल जाएंगे, गलियां में ना घिसड़दा चाल्या कर। बाबू, गोड्डे तो भगवान ने सुन्ने कर दिए, इनमें कोई असर कोनी होंदा। के मैं छुलूं अर के घसड़दा चालूं, अर ढंग का होंदा तो भाजदा हांडूं रे। वो महेंद्र आया था, कोटा में गेहूं और तेल आ रहे हैं, वो लिया। मेरी तो आसंग कोनी भाई, किसे मोटरसाइकिल आला तै बात कर ले, कोई जांदा हो लीण नै। बाबू, कोटा में तो डगर जाएगा, वहाँ प्रकाश की बग्गी जावैगी, उसमें बैठ के। अंदर जा कोई आंदा होगा तो उन बठवागी अर कह दे, "भाई, म्हारे घर पहुंचवाइए।" नहीं तो उड़ै धरे रहेंगे। जब तेरी हिम्मत हो जावै आज तड़के में, या किसे बालक ने खंदा दिए, ठा ल्यावांगे। और वो तेरी पिलसण वाला कह रहा, तू न्यू कह था सरपंच धोरै गया था, बनेगी, बनेगी। न्यू कह था, इब तो ये छुट्टी हो रही है सरकारी, अगला महीना में आवांगे, जब बनवाऊंगा भाई तेरी तो जरूर है। या बात तो न 6 महीने हो गए कहंदे नी। बाबू। गरीबां कोई कोनी होंदा के? अपनी चलदी हो ना, सांझ तै पहली बनवा ल्यां पेंशन। ये वहाँ कह है, उस तरह उनकी मानां हां। ठीक सै। तन्ने रोटी खा ली? बाबू, मन्ने तो खा लिया दलिया लासी गेली, पर तू किमे नहीं खाओगा तो पेट में किमे बोझ नहीं होगा। नहीं, ऊपर तै ये गोली लेनी, मान ले मेरी बात, खा ले तो भी, ले ल्याऊंगा हल्की। भाई, तू क्यां तै कोनी मानदा, मन्ने कोनी भांदा किमे भी, कोनी उतरदा कालजे के नीचे। बाबू, दूध में घोल ल्याऊंगा अर पीणा ए सै, मान्या कर, ल्याऊं हूं मैं। एक के चम्मच लाइए फिर। ठीक सै। दिव्या, ले रोटी घाल दे बेबे, भूख लाग रही है मन्ने तो। भूख तो मन्ने भी लाग रही है, जिद्दे तो गोला खाऊं। के बात, रोटी नहीं बनाई है? बनाई कोनी, वो बन्नो ने। ए, वो रोटी बनावेगी के, जापे में पड़ी हो तो। नंबर दूसरे का है। हाँ बेबे, तन्ने समझ के बेरा, उसके छोरा हो रहा है अर वा जापे में पड़ी है, वा काम करेगी के उठ के नै? न्यू बता दे मन्ने, क्यां तै बहस बांध रही तू उसके गेल? पहले सारा वा ए नहीं करया करदी? तो इब्बे वा ए काम करेगी। और छोरा जाम दे, मेरे पे कोई एहसान ना कर दिया। उसने सोचनी चाहिए कि उसका धणी ने कोई नौकरानी लगा लियो। हाँ बेबे, तू के काम आवेगी? मैं अपने बाटे का काम करूंगी, ठेका ना ले रखा मैंने। अर जब तेरा हो गया कल ने, वा कर देगी फिर? कौन? नौकर लगा लूंगी, इतना तो ब्योंत सै मेरा। हाँ, ला लेगी नौकर तू, देखी कोनी इसी। के बात? आम पा रे हैं तन्ने तो नौकरानी आड़े। हाँ, तो फिर करेगी, अपना घर का करेगी। ए भाभी, माँ गेला नू जुबान मन्ना लड़ावे। चुप हो जा तू, ज्ञान ना बांटे। और जे इतनी मेर आवे है तो काम तू कर ले, कह दे तेरी बेटी ने, या कर लेगी। हम तो करां सां, पर तेरी औकात देखां ना कितनी सै, तेरे टूट गए जमा ए। मेरे टूटे कोन्या, और मेरी औकात तो तन्ने उस दिन देख ली होगी जिस दिन लगन आया था आड़े। हाँ। ठीक, मुंह पाड़ा था ना, उसते भी घणा दे रखा मेरे बाप ने। बस उसे दिन पे घमंड राख्या जा, उसने चाबांगे हम। चाब लियो, खा लियो, बेच लियो, थारी मर्जी है। थारा बेटा खरीद रखा है, 10 बार कह चुकी थारे ते या बात। एक तो सै ना, खरीद रख्या, खरीद रख्या, इस रट्टा ने छोड़ दे। समझ में आ गई? तेरा बाप ने खरीद्या होगा यो, हैं? और किसने खरीद्या? तेरा बाप की औकात सै के मेरे बेटा ने खरीदण की? धन दिया है तो तेरे खातर दिया है, बरत अपने ने। मैं ना बरतूं, बरतोगे थम भी। जब तो बड़ी बीच में चौड़ी होके बोले थी, मन्ने भी चौधरी साहब गल की गलसरी चाहिएगी। भूखी थी तू, बरत दिया तेरा। ए भाभी, तू बात बात पे या के बात का ताना मारया करे, अक तन्ने मेरा भाई खरीद लिया, भाई खरीद लिया। बड़ी भाभी जापे में पड़ी है, जब तेरे तै काम की कही है ना, सारा काम वा ए ना करया करती। तन्ने खुद दिखनी चाहिए कि हाँ, घर में काम पड़ा है, काम खिंड रहा है। कोनी दिखदा मन्ने तो। थम माँ बेटियां ने काम दिखे तो कर लियो, मेरे तै कहने की कोई जरूरत कोनी बेबे। और जो तू कहे ना भाई खरीद रख्या है, जो गाड़ी दे रखी है ना मेरे बाप ने, उससे में तू कॉलेज जावे है। फिर तन्ने तो बोलना ही ना चाहिए। के बात होगी, एहसान करे सै के? कर रख्या एहसान, क्यों बार बार कहवाओ मेरे पे? कोई जरूरत ना सै आगे तै उस गाड़ी में जाने की, सुन गी? बस में चली जाया कर। ना, इन्हें बोलण दे, जितनी बोलण लाग रही है। ना तो के कर लेगी? जा तो एक रोटी बना ले जा, या तन्ने यो भोंकेगी, इसकी जबान टूट रही है, सो जा। सिखा ले तेरी बेटी ने भी, इसने पराए घर जाना। तेरे बाप ने भी सिखा के भेजी थी तू। कोनी आज इतनी सी मोटरसाइकिल दे देगी, अगले झेल लेंगे, आगी समझ में? रहण दे ने, म्हारी औकात कोना, तेरी तो घणी है सै, बेकार है। हे माता रानी, मन्ने नू सुनी है, तेरे दरबार पर तो कोई खाली कोन गया है, अर मन्ने इतनी मेहनत कर ली, कदे आधा नंबर ते रह जाऊं पेपर में, कदे एक नंबर ते। इब तो तेरे पे आस सै माता, तू मन्ने सरकारी नौकरी लगवा दे, मैं तेरे 51,000 रुपया की स्वामणी लगाऊंगा। मैं सारा घर में टोह्या, आड़े के मंत्र मारे बैठी बैठी? मंत्र कोनी मारूं मैं। अर घर में मैं क्यों पाऊंगी? घर में तो मेरा कलेश हो रहा है, उस कलेश तै बचती मैं अड़ै आ गई। मेरे तै न्यू बोली, माँ जा सानी भे दिए। इब यो न्यार पड़ा है तूड़ा, सानी भेऊं क्यूकर मैं? इतनी बड़ी होगी, तन्नै आज ताईं सानी भेणा कोनी आया। हाँ, डांगरां का ही काम करूँ मैं, स्कूल में थोड़ी ना जाया करती। अरे तो डांगरां की क्लास लिया करती जाके ना। ये चीज सीखण की थोड़ी आ करै है, ये तो सबनै बेरा है। न्यार पड़्या है, इसमें थोड़ा पाणी ल्याके ना आल्ला सा कर दे। बस। अर वो डांगर रहे उन्नै बांध दे। ले, बता क्यां खातर मन्नै न्यार इसमें गेरा, इस न्यार नै ठा के ना गेर आऊं होद में, आपे खा ले और गिल्ला करके ना। देख के बावली बात करे है। अरे थोड़ा सा छिटका मारणा हो है, जमा तर कोनी बनाणी होंदी। पाणी के छिट्टे मार दूं तूड़े में, फिर तो थम बावले हो, कितने परेशान हो। उत्तो तूड़ा भर के लाओ, अड़ै गेरो, उसे तूड़े में थोड़ा सा पाणी गेर दो और डांगरां नै खुले छोड़ दो। अच्छा बावली हो रही, वे सारी तूड़ी नै बाहर नहीं खिंडा देंगे। काम करोड़ा कोनी, पर देखोड़े तो हैं, सानी कुकर खाया करै डांगर। मन्नै ज्ञान कोनी इन डांगरां के बारे में, अर ना मेरे तै बूझै। जिसनै ज्ञान है वा तो आती ना। तेरी माँ काम का हाथ क्यों ना लगाती? अर ना तेरी बेबे, के बात, हळ में जुड़ेंगी के वे? वा तो पढ़न लाग रही है, अर माँ जापा आली का काम करे, अक यो काम करे? जापा आली का काम सवेरे सवेरे होया करे, नुहा दी, धुआ दी, खुआ पिया दिया, घर का भी होया करे। अच्छा, तन्नै के बेरा, जापा आली का काम सारा दिन चाल्या करे। मेरी भाभी ने भी दो रोग बालक जाम राखे, मन्नै खूब बेरा है, ठीक सै। अर मैं भी किसे की ननद हूँ, घर के काम मन्नै भी करे हैं, पर तेरी बेबे तो किसे काम का हाथ लगा कर राजी ही कोन्या। तो जब तन्नै थारे घरां काम कर लिए, तो आड़ै काम करदियां नै के हाथ टूटे हैं? अपने हिस्से का श्याणा करूँ हूँ मैं, दूसरे का ठेका ना ले रखा। मेरे बाप ने नू कोनी ब्याही, बेटा सारे कुणबे का टिक्कड़ पाथ के दिए। और अपने अपने रोटी पाओगी। और? सीर में रहवां, न्यारे कोनी हो रे। तेरी कमाई खावां सारे। फिर के बात होगी? खेती करण लाग रहा डिम्पल, उसकी कमाई भी तो आवै है। उसकी आवै, उसकी भी नू लगा ले, जापे में लाग जाएगी। 15 किलो घी खुआ देना जापे में, 5 किलो ही खुआ दे, वही भतेरा। मैं भी अड़े ही हूँ, देखिए को दिन में मेरे धोरै आओगी माँ, बेबे घी लाणा है, रुपये दिए। औकात सै थारी? तन्नै तो आडी बात करनी 24 घंटे। आडी बात कोनी करनी, मैं आड़ै नू आ गई, मैं कहा चल 2 मिनट का सुकून मिलेगा वहाँ, चिक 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 सोण दे ना, बैठण दे ना। पर फिर भी श्याणे एक बात कहूंगी, तेरी माँ नै समझिए, इतनी तो बात करनी ठीक कोन्या। उसकी खातर तो कद हलवा कद किमी बणा बणा के दी जाओगी। वा जापे में सै। फेर जापे में सै तो सारा कुणबा उसकी जी हजूरी करेगा के? यो भी कोई मतलब हुआ? आगे ना पाछे ना किमे उसके। फिर क्या हो गया, गरीब बाप की बेटी है तो? अरे तन्नै तो उसकी मदद करनी चाहिए, नू थोड़ी है, गरीब की है तो उसनै जीण का हक कोनी। उसकी एक मदद कर सकूं मैं, उसके जापे का जो भी खाण पीण का है, सारे रुपये मैं लगा दूंगी, पर एक काम करना पड़ेगा बदले में उननै। के? तेरा भाई नै कह दे, जो खेत का काम करे ना, उसकी गैल गैल डांगरां का भी काम करना पड़ेगा और घर का झाड़ू पोछा। तू पागल बात क्यों करा है 24 घंटे? पागल कड़े कर दी बात? तो पैर तै अपाहिज, खेत का ही मुश्किल बना है, ये डांगरां का काम होगा उस पे? क्यों ना होगा? दूध बड़ा पी ले वो मग्गा भर के ना, और रोटी बड़ी खा ले वो छह छह टिक्कड़। ठीक सै, तन्नै ना भेणी ना सानी, तो एक काम कर, खड़ी होके चली जा, मैं भे दूंगा। अड़े बैठी रहूंगी मैं, भे दे सानी, मैं भी तो देखूं। काजल। हाँ माँ। बेटी, पाणी घाल दिया, ठंडा होण लाग रहा है, वो नहा ले तू, मैं भाई नै नुहा दूंगी और फिर तेरा किमे खाण का बणा दूंगी। इबे नुहाओगी के? और नू ना तू नहा आवेगी, पूरा नहीं ना नुहा दूंगी। ए माँ, ये तो इसकी आँख सी लगी थी। दूध प्या के? कोई बात ना, सो जाण दे फिर थोड़ी देर। नींद पूरी कोनी होती मेरी भी, सारी रात जगाए रखे है। 2 मिनट सोवेगा तो 5 मिनट बैठाए रखेगा मन्नै। तो बेटी, रोवै तो गा ए, दिन का होए ओड़ा है, रात नै जमा भी ना सोवै यो तो। इब देख लिए, सारा दिन मनमाना घंटा घंटा सो जा। हाँ। कती नहीं उठे। और रात नै मतलब है नहीं इतनी देर सो जाए हो। देख्या ना, पट पट मारै सै, देख्या ना। इब्बी भी के कम सै हो। आवाज सुणते उठ लेगा। अब कौन बोले है? इब तो पहला जाणन लग गया हो। तन्नै हिला लिया यो। और मैं न्यू कहूँ थी, तेरे बाबू नै कह दे बेटी, फोन करके नै, 11 दिन की बेली भेज देंगे। ठीक सै माँ, कह दूंगी मैं फोन करके। और के? चल्या जाओगा यो, कत डिम्पल चल्या जागा। हाँ। और कत तेरा बाबू चल्या जागा। फिर इब तो मेरे धोरै फोन भी कोन्या, वह आवेंगे ना, उनके फोन पर तो फोन कर दूंगी शाम नै। हाँ, छोरा ले जब कर दिए फोन। ठीक सै। और उन्नै कह दिए खर्चा करने की जरूरत नहीं सै। समझ में आई? यो तो म्हारा रस्म उन्नासा सा थोड़ा, यो देख आणा सोण सामण का। उनके पहला द्योता होया है और पहला भाणजा होया है। तो वो तो उन्हीं की मर्जी है, कितना के खर्चा करेंगे अर के ना। वो तो कोई बात ना बेटी, फिर हम तो कोना खर्चा करवा के राजी ना। छठी की तैयारी कर ली? हाँ, छठी की तैयारी हो रही है, जब तक हूँ तन्नै नहा लेण दे, अर वा बेमाता घलवा दूँ रे एक बार बुला कर उसनै। ठीक सै, बढ़िया तरियां सतिये से कढ़वा लिए। हाँ, सुथरे लगवाऊंगी सतिये, अर फिर सांझ नै मन्नै मेरा काम हो जाएगा। वा तो लंका तन्नै बेरा सै क्याहें कै हाथ ना लगाण दी, उसकै तो आग लाग रही सै, वा करेगी काम, वा करेगी काम, के करूँ मैं? बता माँ, उसनै नू शर्म ना आती, मैं जापे में हूँ, क्यूकर करूंगी काम? बेबे, ठाडे घर की न्यू चोटी में खड़ी करया करै मेरी से। अपणे बरतै है ल्या रही है तो कौन सा म्हारी झोली में के घालै है? वा तो न्यू कह सै तेरा बेटा खरीद रख्या सै मेरे बाप नै। ए भाई, या क्यों सही कह, नू कह, खरीद लिया तो ले जा अपणे घरां, रह लियो दोनों जणे उड़ै, म्हारै क्यों छाती पे छड़ा गेर रहे हो? या तो घणी ए ले जा, मैं मेरे बेटे नै ना जाण दूं। ए माँ, अकल ठिकाणै आ जाएगी, चार दिन उनके घरां जाके बैठेगा ना, उन्नै बेरा लागै बटेऊ की खातिरदारी का। ए बेशरम आदमियां कै शर्म ना होया करै बेटी, इब या तो बेहूदी हो रही, इसकै गेल्यां बेहूदे क्यूकर हो जावां हम, क्यूकर भेज दूं मैं छोरे नै? मैं तो एक मिनट भी ना छोड़ कै राजी उसनै। ए ठीक सै माँ, मैं तो यो शुक्र मनाऊं हूँ, देवर जी थोड़े ठीक सैं। जब तक हूँ, वो बोलै कोनी बीच में। चाहे हम उसनै किमे कह ले, चाहे वो हमनै किमे कह ले, सूना कर रख्या वो तो। एक तरफ तै देख्या जा तो या भी गलत बात सै, वा जब माँ नै कहवै तो उन्नै बोलण का हक नहीं पड़ता। या घणी स्याणी सै, उसकै स्यामी कोनी बोलै, पाछै तै बोलै है या, ना इसकै दे जाड़ पै गूंठे, आवै बत्तीसी बाहर इसकी। नुए तो। वो छोरी नै भी मुंह में घाले राखै 24 घंटे। बता, उसनै के ठा लिया इसका, बूढ़े थोबड़ा आली। वा तो सिद्ध ही सै ना घर में बैठी, इसकै भामें तो चाहे आज काढ दी उसनै घर तै। फिर एक काम कर ले नै, वो छोरी की और पढ़ाई खराब होण लाग रही इस घर में, उसनै हॉस्टल में भेज दे। देखांगे एक बार, यो थोड़ा छोरा माड़ा बड्डा हो जा। हाँ। फिर देखांगे, घालांगे इसनै। और आड़ै या दांदा चढ़ाए राखै छोरी नै 24 घंटे। चल खड़ी हो ले तू, नहा ले। ले मन्नै दे दे इसनै तो। नींद आवै बाबा नै तो। ले। राजवीर। हाँ भाई। भाई, एक आधा दिन की छुट्टी हो तो खेत नै भी संभाल लिया कर। अरे जाऊँ ए था मैं, फिर यो बारिश का मौसम हो गया, मैं पाछै चल्या जाऊँ। अर के हो गया? तन्नै कोनी बेरा के हो गया, खेत में नुकसान होण लाग रहा है यार, इब ती धान कोनी बुए हैं। तो धान नहीं बुए हैं तो भाई बिहारियां नै बुला के बुआ दे। तो भाई यो काम तू भी कर सकै है। मैं तो ड्यूटी पे जाऊँ हूँ, सवेरे जाऊँ और शाम नै आऊँ हूँ, घरां तो तू रहवै है। तो आज छुट्टी थी, आज तो जा सकै था। तो मन्नै के बेरा है, बताई भी कोन तन्नै, बतावै अर तो बुआ दूं अर। अरे एक बात बता, तू बोड़िया नै समझा नहीं सकता भाई? के समझाऊं भाई, मैं तो समझा समझा थक लिया, कोनी मानदी मेरी। हाँ भाई, थमनै सब नै बेरा है अक तेरी भाभी की जापे की देही है, तो बोड़िया थोड़ा बहुत हाथ कोनी बटवा सकदी? भाई, मन्नै तो कई बार कह ली अर घणी बार समझा ली, मेरी ना ए मानदी, तो मैं के करूं? अरे तेरी लुगाई सै, तू नहीं समझावैगा तो कौन समझावैगा? अर तेरी नहीं मानेगी तो किसकी मानेगी? तो भाई मैं के करूं, मेरे बस की कोनी। भाई किसे के बस की किम्मे कोनी, उसके हाड पीस दो। तो वा भी ना करेगी, कौन कहवै उसनै करण की काम? अरे एक बात बात पै ताने दे जा, मैं मेरे घर तै नू ल्या रही हूँ, नू ल्या रही हूँ, बरत तो खुद हैगी। जो चीज जित खाई जा उड़ै धर दे हैं, नू ना कम तै कम जगह पे तो धर देवैं। सारे किते का बुरा हाल माच रहा है। ए गिटफिट, तन्नै बाप के कपड़े धो लिए, औरां के कपड़े बेबे कौन धोगा? क्यों बेबे, मैं औरां की नौकरानी हूँ अक मैं तेरी नौकरानी हूँ? नौकरानी तो सबकी है और काम करना पड़ेगा तन्नै। अच्छा? हाँ। तू न्यारे हार झमेले लटका कै आ रही है? बिल्कुल। कित्तै? निरा ए दहेज लेकर आ रही तेरे। दहेज फिर तू तेरे खातर ल्या रही, म्हारे खातर ना ल्या रही। हाँ, तो इस घर का काम तन्नै करना पड़ेगा। क्यों करना पड़ेगा? रुपया मन्नै तोल सकती तू मन्नै? जै तेरा बाप किमे करे है, वो तेरे खातर करे है, म्हारे खातर कोन्या करता। मेरे पे किस चीज का एहसान दिखावै है बेबे? एहसान तेरे आदमी पे कर दिया, उसा तेरे पे कर दिया, उसनै बूझ के देखिए। खेती में जब घाटा होया था, मेरे बाप ने दिए उसते 50,000 रुपये। सही कहे बेबे, वो सारा अनाज हम ए तो खावां हां, ना तेरे पेट में किमे पड़ता, ना तेरे लोग के पेट में किमे पड़ता। अरे जितना हम खावें उतना तो हम अपने कमा के खा लेवें, ठीक है? मेरे आला का तो खुद का बिजनेस भी बढ़िया चल रहा है। शान करे है। शान करूं बेबे। किस बात का? मेरे भामें आज डोबरे न्यारे टेक ले, आज न्यारी हो जा, मन्नै मतलब कोनी इन चीजां तै। अरे तो भूखी भी तू ए मरेगी, और वो तेरी सासू माँ न्यारी करके देंदी, बुढ़ी तो 10 बार कह दी। बेबे, मैं तो पो लूंगी और खा लूंगी, मेरे ऊपर टाटण की जरूरत कोनी है। मेरा खामखा बीपी हाई हो जाएगा, मेरा छोटा बालक सै, मन्नै कुछ ना कहवै। तेरे ना लागे किम्मे भी, कितना आग लागे ना तेरे। ठीक सै। जितनी सोचे ना तू काम कर ना ले तू। सारा काम करूँ हूँ। किमे ना करदी। के ना करती? रोटी थारी मैं ए भाभी, तू क्यां ती लड़े जा है? कदे तू माँ गेल्या लड़े जा, कदे तू बड़ी भाभी गेल्या लड़न लाग गई। इब्बे तो वो उठी है। हाँ, तो फिर मन्ने क्यों सफाई दे? इसने सोचनी चाहिए, जापा की देह मैं इब्बे उठी तो घर का काम चुपचाप कर लूँ, करती क्यों ना या? कोन्या माने, असली है, दिखण लाग रहे हैं, के संस्कार दे रखे हैं माँ बाप ने। मेरे संस्कार किसे हैं, उस चीज का तू मेरे तै ज्ञान ना दे। तू इस घर की नौकरानी है और तन्ने घर का काम करना पड़ेगा। ए बेबे, मेरे तै तेज ना बुलवावे, मेरा खामखाई टेंशन में किमे हो जाएगा। चली जा तू, मैं आप कर लूंगी सारा मैं ना काम। होत रहे। और जे या बात तू मन्ने पहली कह दे ना, मैं काम कर लूंगी, तो या कलेश कोनी, पर तमने तो स्वाद आवे है। कोई बात ना, बिना कलेश रोटी कोनी पचे। कर लेंगे, चाहे भाभी करे, चाहे मैं करूँ, चाहे मेरी माँ करे, तन्ने करने की कोई जरूरत नहीं है। बातां का खावे है। आगी समझ में? अर कपड़े धो के ना मेरी भी रोटी लिए बना के। कोनी माने बेबे, इसी ए है। बेरा ना रुपयां के नशे में इतनी क्यों चूर हो रही है, पर इसने नू ना बेरा, रिश्ते नाते घणे जरूरी हैं। रुपया काम कोन्या आवे, अर वो इसके बाप का रुपया है, इसका थोड़ी ना। वा दौलत म्हारे के काम आओगी भला? कोई बात ना भाभी, आप भीतर जाके ना आराम कर लो, आपने पाणी में हाथ भी कोना देणा, मैं कर लूंगी रसोई का काम, तै के बात होगी। जाओ भाभी, आप आराम कर लो। माता रानी दया बनाई रखे म्हारे ऊपर। संदीप। हाँ बाबू। बेटा, तू आड़े बैठा है, मैं घर ने तेरी बाट देखूँ हूँ। बाबू, सही जगह पर बैठा हूँ मैं, माता रानी का दरबार सै, गलत जगह पर कोनी बैठा। या तो ठीक है बेटा, नू कहा करें, पूजा पाठ तो इंसान ने करना ही चाहिए, और अपना इसके सिवा सहारा ए कौन है? सही कहा बाबू, इसके सहारे ने दो रोटी सुथरी मिल जे हैं, और माता रानी अपनी भी सुन लेगी कदे न कदे। तने एक खुशखबरी बताऊं? के बाबू? काजल का छोरा होया है। अच्छा रे बाबू। हाँ। बहुत खुशी की बात है, तो मैं मामा बन गया है। काली आला फोन पर फोन आया था, उसने बात कराई थी मेरी। हाँ। सुसरी आला हो गया छोरा। बेबे सही है ना, ठीक ठाक है? दोनों माँ बेटे ठीक सै। तो बेटा, ये एक समस्या भी है। के बाबू? आप इन्हें पीलिए की तैयारी भी करनी पड़ेगी। नू कहा करें, स्यावड़ की चूड़ी तो उतरवानी ही पड़ेगी। जिसा भी बनेगा, दे आइए भाई। बाबू, जिसा अपना ब्योंत सै ना, इस तै फालतू करांगे। तू टेंशन ना ले, मैं आप करूँगा। बेटा, अपना दो रोटियां का ब्योंत कोनी, इतना सब कुकर करेगा तू? बाबू, इस पर विश्वास रख, टेम आवा ना, माता रानी सब कुछ कर देगी। ठीक सै बेटा, इस पर तो विश्वास है। और चाल घर ने, मेरे खातर चाय बना दिए। बाबू, तू चल, मैं एक बार धोक मार आऊँ भीतर। आड़े बैठा रह सब दिन तू। बाबू, और किते जी तो कोनी लागदा, सच्चा दरबार है यार, मेरा मन खुश हो जा है। और किते हांडू, घर न रही जा, मन में बुरे बुरे ख्याल आने लग जे हैं। ठीक सै बेटा, चालूं मैं इतना है। अर दवाई ले लिए? वो 3 बजे वाली कोनी ली है, वा इब ले लूंगा। तू टेम पर लेंदा ए कोनी बाबू, जब ए आराम कोनी होंदा। टेम पर दवाई लेण ला रहा सारी, इब 2 बजे हैं, 1 घंटा पाछा वा ले लूंगा। इन गोलियां ने मेरा कालजा फूक दिया। जा, ले ले बाबू। काजल। हाँ माँ। आए, इन पेड़ां ने क्यों लाग रही बेटी तोड़न ने? वो तोड़ के धरे तो थे मन्ने पत्ते, वो गेर लिए रे। ए माँ, वो सूख लिए कती, मैं मखा ले ताजा तोड़ लूं। ये ठीक कोना छेड़ने बार बार में, वो आलसाए हो जाए। हाँ। अच्छा, ठीक सै तो। अच्छा, ले भाई। मन्ने न्यू बता। हाँ। एक तो भाई ने दूध प्या दे, रोण लाग रहा है वो। हैं। और एक थारे घर क्यां तै बात करी के, मंगा ले बेटी पीलिया। इब तो सारी गली आली कहन लागी, आए पीलिया ना आया है बहू का, के बात है, कितने दिन का छोरा हो गया। कही तो थी माँ मन्ने, फोन भी करया था। फिर मेरा भाई नू बोल्या, इब ब्योंत सा थोड़ा हळवा ए चाल रहा है, दे जाऊंगा मैं, और टाइम सा भी कोनी इब उनने। कोई बात नहीं। टाइम भी ना कदे, और ना वे आवे, क्यां खातर बाट देखो तम? फिर तू क्यों गाल घिसाई कर रही? मैं बात करण लाग रही हूँ ना उसतै। के बात करा तो के हो जाओगा? एक काम कर, तने यूं भी इसकी चूड़ी उतरवानी है, पीलिया लिया और खुद उड़ा दे। घणी और नहीं ना बस की तो बता दे, मैं मंगवा दूंगी। फिर ये जो टोंट मारे, इससे बढ़िया मंगाए दे। जे इतना इतना प्यार आवे है अपनी भाण पे, तो मंगा दे। भाण क्यां की है, मन्ने भी बेरा मेरे टुकड़े पे पळो हो थम। देविया, कोई चीज हो लेण देण की, पहली न्यू कहेगी, मंगवा दे, ल्या दे, भूखे मरोगे थम? तो फिर कहण क्यों आया करे तू? हम तो भूखे ना मरते, म्हारा तो काम चाल रहा है। माँ, तू भी बावली हो री, क्यां खातर जिक्रा लेके बैठ गई? फिर तू क्यों आई बीच में? मैं तो इस तै बात करूँ थी, म्हारी तो सौ बात सै सासू बुआ की। हो ली थारी सौ बात, मैं भी इसे घर की हूँ। तो इस घर की है तो ये टोंट मारण आवे के तू? तन्ने और तो काम सै कोन्या किमे? इस पे भी मैं के टोंट मारूंगी? या गरीब खानदान की है और मांगण की चीज में तो हर बार आगे ही रहूगी। हाँ बेबे, मन्ने दे दे। दिव्या, इतना ऊपर नै मुंह करके थूक्या होड़ा मुंह पे पड़्या करे। थोड़ी सी शांति तै बात कर ले। इसे घर की सूं मैं, पड़ोसियां की कोन्या, जो तू ले अर जब्बे टोंट मार दे है मेरे। तू क्यों भड़क ले रही है? तन्ने कोई किमे कह सै? आवेंगे तो आ जाएंगे, ना आवेंगे तो ना सही, कह दूंगी मैं लुगाइयां नै आपे, समझा दूंगी। हाँ माँ, तेरे के फर्क पड़े है? इज्जत और बेइज्जती का ज्ञान है कोन्या? तन्ने सै ज्ञान है, ज्ञान की पोटली। डट जा, या गरीब घर की बेशक हो, म्हारी वंश बेल चला दी इसनै दे की सातर। तू, एक साल हो गया तन्ने, है सूखा खूंड तू। खेलण खाण के भी दिन होया करें बालकां के, अगावती बालक जाम दूं? जा ना तू, जाम देगी तू, भर देगी म्हारी झोली। हाँ। बस धन धन नै लेकर नै चौड़ी हो रही सै, लंगार नै खिलाई जी फिर। दे दिया है। ले जा ठा के तेरा पीप्या नहीं ना, कोई ना जरूरत हमने। भूंडा मुंह आली। हे माई रानी, मैं तेरे ऊपर विश्वास रख रख्या था, अर जै न्यू कह दे विश्वास तोड़ दे, तो मैं विश्वास तोड़ लूंगा। देख, मन्ने मेरी बाहण का पीलिया ले जाणा है, मेरे तो ठिन्नी भी कोनी। माई रानी, तू मेरी पुकार सुणे, मैं देख लाचार सूं। अपाहिज हूँ, मेरा बाबू बीमार सै, अर मेरी बेबे बाट देखदी होगी कि मेरा भाई पीलिया लेके आवैगा। कुकर जाऊं मैं, किस मुंह तै जाऊं माई रानी? बस, इब जो भी सहारा तू है मेरा, और मन्ने कुछ नहीं दिखदा माई रानी, सिर्फ तू दिखै है मन्ने। माई रानी, देख तेरे आगे रोण ला रहा हूँ, दुखी हूँ मैं, अर तू मेरे ये दुख सुण माई रानी, अर इन्ने तू दूर करे। हे माता रानी, राम राम। राम राम भाई। हे माता रानी, तन्ने मेरी सुणी, इसी सबकी सुणिए। भाई, तेरी के सुणी माता रानी ने? भाई, मैं 6 महीने पहलां आया था माता पे, अर मनस्या मांग के गया था, ए माता रानी, मन्ने सरकारी नौकरी लगवा दिए। अर मन्ने सुवामणी बोली थी माता रानी की, अर मेरा आगे पीछे कोई सै कोनी, अर ये मन्ने पीसे चढ़ा दिए। जो आड़े पूजा पाठ करे ना, वो आप सुवामणी ला देगा भाई। अर मेरी सुणी इसी सबकी सुणियो माता रानी। माई रानी, तू मेरी क्यां तै कोनी सुणदी, तू दुनिया की सुणन लाग री। मन्ने तेरा इसा के बिगाड़ रख्या है? तू मेरे ऊपर भी तरस कर माई रानी, तेरा ए बालक होऊंगा मैं। बेबे। भाई संदीप। हाँ, बेबे। तू आड़े क्यों करे भाई? बेबे। भाई, तू ठीक तो है ना? देख ले, तेरे आगे हूँ बेबे, ठीक हूँ ना हूँ, पर तू रो ना बेबे। मन्ने तो कती आस ए छोड़ दी थी, अक मेरा पीलिया कोनी आवे, मैं तो मरे जाऊंगी। बावली बात करी है के बेबे, अपाहिज बेशक हो, ना चाल्या जांदा हो, पर तेरा भाई मरया कोनी, मैं अपने फर्ज निभाऊंगा। फिर तू इतना दुख पाके क्यों आया? मेरे धोरै फोन कर देता। बेबे, बाहण खातर दुख कोनी पाया मैं। भाई, तेरे बिना कोई कोनी मेरा। तन्नै नू बेरा है, मेरे कितने ताने मारे करते हैं। संदीप। मौसी। माँ, माँ, मेरा भाई आ गया। खड़ी हो, खड़ी हो। माँ, मैं मेरे भाई धोरै बैठूंगी माँ। बेबे। संदीप बेटा, क्यों दुखी पाओ? तेरे तै हाल्या जा ना चाल्या जा, बता। इतनी, मौसी, दूर आया भाज्या तू। बेबे खातर कौन दुखी नहीं पा सकदा? जिसा सूं, उसा इसका बाणा गा गया मैं। अरे बेबे, ले तन्नै यो पीलिया उढ़ाऊंगा। तेरा यो पीलिया ले। क्या है यो? अरे मौसी, देख, सामान तो मेरे पै आवै कोनी, मैं ये रुपये ले आया, जो सामान हो ना, ताम ले आइयो। अरे ल्यो। खुद चाल के आ जाता, वो ए भतेरा। अरे या चुंदड़ी कौन सी माता पै तै ठा ल्याया? घणी ना बोलै तू, बहुत दिन हो गए तेरे सुणदिया नै। अरे नू देख, बेचारा अपाहिज है, आपकी भाण धोरै आ तो गया पीलिया लेके नै। नू तो देख ले भाई, इसनै तो ताना तै सिवाय किमे काम ए कोनी आवै। नू तो सोच, टाइम पा के सड़ता पे सड़ता बेचारा, नू सोच ले ना, पायां आला भी कोनी आवै। देख तो ले एक बार इसकै कान्या। अरे बेबे, पैरां तै बेशक लाचार हूँ, पर फर्जां तै दूर कोनी हटूं मैं। अर मेरे भाई का दिल अमीर है, रुपया तै अमीर होण तै के फायदा, जिसकी चोंच ए ना डटै कदे। भाई। बात ना बेटा, तू क्यों चल दुखी भीतर। ये पीसे इसे नै दे दे, उल्टे पीलिया आ गया ना। वो ए बहुत सै। मौसी, यो पाप ना चढ़ावै, ये रुपये मेरी बेबे खातर हैं, अर पीलिया है, अर तम नू करो, बड़ी धूमधाम तै ना, जितने सोहन सामण हो ना, सारे कर लियो। ना भाई। अर जो और कसर रह जाए ना बेबे, बता दिए। रुपया की जरूरत कोनी भाई हमनै, मन्नै तो बस एक तेरी जरूरत थी, तू एक या पीली चुंदड़ी लेके आ जा, एक बार मेरे सिर पे उढ़ा दे, अर मेरी सारी जिंदगी बण जावै। मन्नै इन रुपया की जरूरत कोनी माँ। बेबे। माँ दे दे ना। सुण तो, मेरै सच्ची समझ में आ गई, रिश्ता की अहमियत के होया करै। मैं बेशक ठाडे घर तै हूँ, पर कदे मेरे भाई दरवाजे कोनी आए, बस मन्नै जरूरत पड़ी ना, वे पीसे पहुंचा दिया करै। तावली समझ में आ गई तेरे तो, हैं? इब तै ही के करण लाग रही थी? मिनट मिनट पे ताने, मिनट मिनट पे ताने। अरे चाहे किसा भी है, टूटा फूटा, मेरा भाई है। अर मेरा भाई मेरे बारणे आया है। इसतै बड़ी दौलत मेरे खातर कुछ कोन्या। यो है मेरी अमानत। देख, देख मेरा भाई है यो। खड़ी हो ले तू, खड़ी हो, चल, तू भीतर ले चल, चल, चाय पानी पी। मौसी। चल भाई। मन्नै मेरा भाणजा का मुंह दिखा दो। चल भाई। आजा बेटा, आजा भीतर, आजा। हट जा।